अजबे बना। ये गीत में अद्भुत रचना हे भगवान संत के। ये दुनिया के रचने वाला कइसन कइसन अनोखा चीज बना हे। आवा, एला जाने के बाद ओकर चरण में प्रेम हो जाए, बस ये भाव हे गीत के। अब कइसे रचना करे हे सुनो, पहिली शरीर से शुरू करो। ये सबके शरीर ला देख लो बहिनी हो, सबके शरीर में आँखी ला आघू म लगा दे। मैं कई घांव सोचों, भगवान अतक नाजुक चीज आघू म लगा दे हस, 12 एकड़ पीछू डहन परिया परे हे। ये दूनों ठन आँखी भर ला लगा देते त का होतिस? पर मान लो, हमर बहिनी मन के आँखी पीछू डहन रहतिस त का होतिस? परोसिन गांव ले आतिस, हमर दाई गांव मड़ई होइस फलानीन, अब्बड़ महफिल रहय बहिनी, सब मिठई मन उरक गे। ए तोर बर केरा लाहूं कि पेरा ल गोंदतिन तेला खाते। आँखी त आती रहतिस का? सबके नाक ल अइसे उतारू बना हे वो, खाल्हे डहन गड़गड़ ले। मैं कई घांव सोचों, पूरा गंदा वातावरण नीचे में रथे, नाक ल अइसे ऊपर डहन लगाना रहिसे, शुद्ध हवा आतिस, आदमी बीमार नहीं पड़तिस तब जी। पर मान लो, हमर भाई मन के नाक ऊपर डहन रहतिस, चल गोलू गुपचुप खाय ल जाबो कि जात हस, नाक ऊपर वाला हे, आधा बीच में गे हस, कहूँ गदगद गदगद पानी गिरतिस त कहाँ गुपचुप खाते गोलू, आधा बीच में उभुक चुभुक हो जाते तब जी। सबके हाथ के नाखून बाढ़थे, सिर के बाल बाढ़थे। सोचो न भैया, अइसने कहूँ आँखी के वाला बिरौनी बाढ़तिस त कोई जय राम कतिस त पहिली टारे लागतिस या जय राम का सोच के बना हे ना। एक कान के बिला डहन ले सुनाथे, वो बिला डहन ले। तै ऊपर के ढकना ल काल लगाए होही झुमका पहिने बर? ओइसन में बाबू जात मन ला पूरा पूछी कर दे रहतिस। भगवान जानत हे, सियान होबे त चश्मा का कोड़ा ल कहाँ फंसाबे रे, खीला ठेसे झन लागे कि। गजबे बनाए राम, गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए। गजबे बनाए राम, गजबे बनाए, गजबे बनाए राम, गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए। तोर रचना ला तही जान प्रभु, तोर रचना ला तही जान प्रभु, मोला समझ नहीं आय। दुनिया के सिरजइया एला गजबे बनाय, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाय। गन्ना मीठा मिर्चा तीखा खारा नमक बनाए, गन्ना मीठा मिर्चा तीखा खारा नमक बनाए। भैया मोर, एक ठन गन्ना बो दे, उहिच में चटका के एकदम डटा के मिर्चा ल बो दे, संगरा पानी पलो, एके संगरा खातू डार, जे दिन गन्ना ल छिंचबे ते दिन गन्ना मीठा लागही, अउ मिर्चा ल छिंचबे त चुच्चुर लागही। बस प्रश्न अतकी हे, गन्ना में मीठा और मिर्चा में चुच्चुर करने वाला कोन? तब कहना पड़ही भगवान ह। भगवान मने, भा मने भूमि, ग मने गगन, वा मने वायु, आ मने अग्नि, ना मने नीर। ए पंचदेव ला ही भगवान बोले जाथे। भगवान ला अंग्रेजी में बोले जाथे गॉड, GOD, God. G मने जनरेटर बनाने वाला, O मने ऑपरेटर चलाने वाला, D मने डिस्चार्जर खाली करने वाला। ये उही आय जे बनावत हे, चलावत हे, खाली घलो करत हे। काबर? ओकर इशारा के बगैर एक फूल भी खिले नहीं, एक पत्ता भी हिले नहीं। सारी जहां की उसके हाथ में लगाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। गन्ना मीठा मिर्चा तीखा खारा नमक बनाए, गन्ना मीठा मिर्चा तीखा खारा नमक बनाए। हवा पानी सबो बरोबर, हवा पानी सबो बरोबर, भेद कहाँ ले लाए? दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए। बिन आगी के सूरज तीपे, बिन पंखा चले हवा। बिन आगी के सूरज तीपे, बिन पंखा चले हवा। भैया मोर, एक ठन मोबाइल हा बिना रिचार्ज के, बिना चार्जिंग के चलने वाला नहीं है। मोबाइल ला घलो रोज दिन चार्जिंग करे लागथे, त सोचो, ये सूर्य नारायण ला कोन चार्जिंग करत होही रोज दिन? कोनो डहर ले आवे, हवा बर पंखा के जरूरत है। ये दुनिया में चलने वाला हवा कोन चलात होही? ए 16 बाई 16 के समियाना ल खड़े करे बर चार ठन खंभा हे। खंभा ल टार देव, समियाना खाल्हे म आ जही। मैं छत्तीसगढ़ के ऊपर घलो रामायण पढ़े हंव बहिनी, एक ठन खंभा नहीं अमरात हो, कदे वाला जे आकाश ल अइसे टेकाए होही। आदमी के काम हे खोज करना, पर एक आदमी भगवान के गलती खोजे बर निकले रहय। गांव के बहिरी म देखिस एक ठन घुरवा में कुमड़ा के नार लामे रहय, पतला पतला कुमड़ा के नार। देखिस ते बड़े जान फर रहय गा। भगवान के पहला गलती, पतला पतला नार में बड़े जान फरो हे, मैचिंग नहीं करत हे किहिस। अरे पतला नार के हिसाब से कुमड़ा ला कुंदरू अतका बड़ बड़ फरना रहिस हे। पहला गलती। एक कन दुरिहा म देखिस बड़े जान आमा के पेड़, फर ला देखथे त नान नान। भगवान के दूसरा गलती, पेड़ के हिसाब से फर छोटे हे, पेड़ में कम से कम कुमड़ा अतका बड़ बड़ फरना रहिस हे आमा ला, तब मैचिंग कर रतिस। तीसरा गलती खोजत रहय, एक ठन आमा बदाक ले गिरिस, नाक ला परिस, आदमी झन्ना गे, कापी ल फेंक दिस अउ किहिस, राम, बने करे, बने करे, आमा पेड़ में कहूं कुमड़ा अतका बड़ फर रतिस, अउ कहूं मोर नाक में गिर रतिस, त मोर नाक के नक्शा मेटा जाए रतिस, बने करे। आदमी हंस लेता है, कुछ दिन रोने के बाद आदमी पाना चाहता है, बहुत कुछ खोने के बाद। ईश्वर होने का इससे बढ़कर क्या प्रमाण होगा, हम जिंदा हैं रात भर सोने के बाद। बिन आगी के सूरज तीपे, बिन पंखा चले हवा, बिन आगी के सूरज तीपे, बिन पंखा चले हवा, बिन खंभा के खड़े अगासा, बिन खंभा के खड़े अगासा, कोन हा एला उठाए? दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, गजबे बनाए राम गजबे बनाए, गजबे बनाए राम गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, हाँ, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए, दुनिया के सिरजइया एला गजबे बनाए। बोल सियावर रामचंद्र की जय।